यलया कुति सौगल मंकाः खलं नं जंक्व याः सिधये धुंकूपिं ज्येष्ठ नागरिकतय्त हंगु दु। कुति सौगल मंकाः खलं नं शनिबाः कुति सौगल मंकाः भवनय् ज्याझ्वः यानाः जंक्व याः सिधये धुंकूपिं ज्येष्ठ नागरिकतय्त हंगु खः। कुति सौगल मंकाः खलःया अध्यक्ष सानु महर्जनया सभानायःसुइ जूगु ज्याझ्वलय् ज्यापु समाज यलया अध्यक्ष तीर्थलाल महर्जनं जंक्व याः सिधये धुंकूपिं ज्येष्ठ नागरिकतय्त दोसल्ला न्यय्काः हनादीगु खः। गुपिन्त दोसल्ला न्यय्काः सम्मान यानादीगुलिं वय्कःत यक्व यक्व सुभाय् दु, वय्कःत यक्व यक्व। झी समिति च्वंपिं दक्वं नापं च्वनाः छधी जुयाः चाहिँ नि, गय् याःसा जिल धइगु हिसाबं सल्लाह जूबलय् चाहिँ नि, नापं च्वंपिं पासापिन्सं चाहिँ नि, आः मखु थुगुसी छकः चाहिँ नि झी पृथक तरिकां चाहिँ नि, थ्व अलगै तरिकां चाहिँ नि याना वनेमाली धइगु हिसाबं खँच्वः अनुसार चाहिँ झी ज्यापु समाजया नायः भाजु तुलसीलाल महर्जनत हयाः चाहिँ नि, मू पाहांया रूपय् फ्यतुकाः झी ज्या पूवंकेमाली धइगु हिसाबं खँच्वः अनुसार, वया अनुसारं झीसं मेहनत यानाः झीसं ज्या याना वयाः चाहिँ नि थौं चाहिँ झी थ्व ज्या चाहिँ पूवंके फत। वय्कःपिन्सं दुःख सियाः झीत हुर्के यानातल। धाल धाःसा वय्कःपिं उ टाइमय् दुःख सियाः चाहिँ मत झीत थन थाय् तक थ्यंकातःगु कारणं यानाः झीसं चाहिँ थ्व हनाबना याये मफुत धकाः धाःसा, झीसं वय्कःपिन्त चाहिँ थथे सम्मान याये मफुत धकाः धाःसा, झीत नं चाहिँ सुनानं हनाबना याये फइ मखु। झीत हनाबना याइ नं मखु। अकिं थःपिन्सं हनाबना यानाः ज्या याये सय्केमाः, अथवा ज्या याये फत धकाः धाःसा मेपिन्सं नं झीत हनाबना यायेगु ज्या याइ। खला थौं गु खः, तसकं हे चाहिँ द्यः जुयादी धुंकादीपिं, हनेबहःपिं, काबापिं, तमापिं, थौं चाहिँ गु खः, छिकपिनिगु चाहिँ हनेगु ज्या, गु त्वालं चाहिँ व्यवस्था यानादिल। गु खः, छिकपिनिगु चाहिँ मतलब थौं हनाबीगु लागि कार्यक्रम ताःलाकाः छिकपिं चाहिँ हनेत लागि झायादीगु लागि चाहिँ तसकं हे चाहिँ मतलब थौं बांलाःगु पुण्य ज्या चाहिँ जू जुइतिनि। छिकपिन्त नं चाहिँ मतलब यक्व यक्व बधाई। र छिकपिनिगु गु खः चाहिँ स्वास्थ्यया नं चाहिँ तसकं बांलाःगु धइगु ज्यापु समाजया चाहिँ कामना यानाच्वना। अथे ज्याझ्वलय् दाता भाइलाल महर्जनं सम्मानित ज्येष्ठ नागरिकतय्त थीथी सामानत नं लःल्हानादीगु खः। ज्याझ्वलय् कुति सौगल मंकाः खलःया निवर्तमान नायः रत्न महर्जन, मिसा पुचःया नकिं चिनिमैया महर्जन, सल्लाहकार बाबुसिंह महर्जन, दांभरि किशोर महर्जन लगायतं नवानादीगु खः। झीगु झन ज्यापु संस्कृति परम्परा अनुसार चाहिँ नि 78 दतलय् चाहिँ नि झी 78 दतलय् जंक्व याये धयाः झीसं चाहिँ नि खतय् तयाः कुबियाः वय्कःपिन्त चाहिँ नि द्यःया दर्जा, वय्कःपिं द्यः जुल धकाः झीसं चाहिँ नि सम्मान व चाहिँ नि छेँ झीगु परिवारपाखें सुरु जुइ व सम्मान चाहिँ नि, मखु ला। अकिं ला वय्कःपिन्त झी आः थौं झन झीगु त्वालं चाहिँ नि थथे सम्मान याःगुलिं चाहिँ नि वय्कःपिं साह्रै न्ह्यू ख्वाः वः थें च्वं, लँय् नं ताः खने दु। सम्मान यातले छगू चाहिँ नि उत्साह बढे जुइ, व भन्दा यक्व ज्या याये फइ धकाः चाहिँ नि अथे, मखु ला, याइगु चाहिँ नि परम्परा दु, अथे संसारय् चले नं जुया वयाच्वंगु खने दु। थ्व भलय् नं यानादीगु जुइ नि, थन त्वालय् चाहिँ नि, झीगु त्वालय् चाहिँ नि सुनानं यानादीगु मरु नि। वय्कलं कठिन दान येँ तय् यानाः चाहिँ नि वय्कलं चाहिँ नि दक्व वय्कलं चाहिँ नि यानादिल। वय्कलं चाहिँ नि ध्यबा तयाः याये फइगु मन नं दयेमाः। दां जक दयां मज्यू, मन मदय्कं चाहिँ नि थ्व याये फइ मखु। या धया याये फइ नं मखु। थ्व चाहिँ दां धया, धन धया चाहिँ याये फइ चिज नं मखु। मन मदय्‌क चाहिँ छुं नं याये फइ मखु। झी मन बल्लायेमाः, मन धइगु थथे खः। झीसं चाहिँ छन्हु वया वनेमाः धइगु चाहिँ वय्‌कलं स्यू जू नि। जन्म जुया वनेमाः धकाः धइगु स्यू जू नि। वय्‌कलं चाहिँ दान धर्म याःगुलिं एकदम चाहिँ वय्‌कःया चाहिँ यक्व झीथाय् त्वालय् चाहिँ ल्हाः दु वय्‌कःया। आः वय्‌कःयात मुरी मुरी निमाः दु वय्‌कःयात नं। जंगु याये धुंकूपिं नं छि त्याः नकेगु वः। काम खँ मिले मजुल, बांलाक यानाक्यू। बरु न्याता दय्‌थाय् 3 तजिके ति, 16 दय्‌थाय् 2 तजिके ति, ग्वसाः। बांलाक यानाक्यू जिं गात या, कस अले याःसा राहुल, तै याः गात या। हानं किशोर सन्ति वया खँ ल्हाः कते या। अले उबलय् 11 तजिके बिजाना ति, 11 तजिके बिजाना ति। अले व मां छम्ह नं ल्वःमनाच्वंगु जुल। व नं ल्वःमनाच्वन, अले कान्छी भर छम्ह नं ल्वःमनाच्वंगु जुल। अले उखुन्हु धाःबलय् छम्ह बरय् जुल धाल, सु बरय् जू का अले। अन चखुके जान का धाल। का या, व नं खः नि का धया, हानं व नं ति 12म्ह दल। अले हानं म्हिगः वया, छम्ह हानं बरय् जुल धाल, सु धया, कान्छी भर धाल। या खः, जि ल्वःमनाच्वंगु व नं का रे, का या का धया, हानं थुलि भाग का, भाग का, भाग का, का। थौं चाहिँ या दु तसकं तःधं भागि ला। थ्व चाहिँ झीसं थुकथं चाहिँ जंक्व सिधःपिन्त हनीगु ज्या चाहिँ फर्स्ट टाइम ला मखु ला थ्व। फर्स्ट टाइम चाहिँ थ्व किसिमं खःसां न्हापा कुटिशौक कल्याण बचत कोषपाखें चाहिँ झीसं बार बार चाहिँ थ्व प्रोग्राम चाहिँ याना वये धुनुगु जुया। व न्हाचः व छगू धाःगु चिज त जिं छकः हानं लुमंका, कुटिशौक कल्याण बचत कोषत नं लुमंके मज्यू। वय्‌कःपिनिपाखें नं चाहिँ थ्व बुराबुरीपिं, जंक्व सिधःपिं, गुरुपिन्त हना वये धुनु जुया। हनेगु ज्या झी न्ह्याम्हेस्यां याःसां बांलाःगु खः, बार बार याये फयेमा। गथे तुं थ्व कुटिशौक मंकाः खलं नं थौं थ्व ज्या यात। वय्‌कः मंकाः खः सकल परिवारपिन्त यक्व यक्व धन्यवाद दु। ज्याझ्वलय् कुटिशौक त्वाःया 13म्ह जंक्व सिधये धुंकूपिं ज्येष्ठ नागरिकतय्‌त हंगु खः।